ले भाई कोले, तेरा कोए तोड़ नहीं। कोए के मैं कहता हूँ, बाजीगर नै तू गाम का राजा बना दिया, राजा। कहे जिसनै मुट्ठी में कर ल्यूं, कहे जिसकै लात मार द्यूं। हाँ। चाहे रसाला हो, चाहे दम्मल हो, चाहे बांदरा आला हो, चाहे फौजण हो, सब मेरे आगे पाणी भरें, पाणी। सारे गाम पे इब कोला एक छत्तर राज करेगा, एक छत्तर। एक्सक्यूज मी फौजण, के ढाल गोडे है तोड़ रही है? तो कोई बात नहीं, कोले को बता, कोला सारी बीमारियां का इलाज है। बात सुण फौजण, या दारू पी के आदमी सारी साच बोल दे है। आज कोला भी तेरे सामी सारी साच बोल लेगा। मैं तेरे सर पर हाथ धर के कसम खाता हूँ, जो बोलूंगा सच बोलूंगा, सच के सिवा कुछ नहीं बोलूंगा। साच या सै, कोला इस गाम का राजा है अर थम मेरी प्रजा हो। इब थारा उद्धार मैं करूंगा। बस उसके बदले में कोला जब जा, थमने हाथ जोड़ के सलाम करना है। क्या कही? मेरे हाथ में एक इसा जमूर आ रहा है, जिस तै इस गाम में मैं कुछ भी कर सकूं हूं। इस गाम नै अपने हिसाब तै चला सकूं। मैं चाहूं उसका मुर्गा बना द्यूं, मैं चाहूं उसका कबूतर बना द्यूं, मैं चाहूं उसका नाश ठा द्यूं। तेरी कबूतरी बनाई थी, याद सै? सुण फौजण, तेरा नाश जो ठाया था, वो कोले नै ठाया था। तेरा गल्ला साफ जो होया था, वो कोले नै करया था। अर तेरे ये सेळ, कुरकुरे, ये खाए थे, ये कोले नै खाए थे। अरे इब कोला जा रहा है, कोला राजा है, राजा। एक छतर राज करेगा गाम में। अरे मर क्या रे? मन्ने क्यों मारो हो? अरे मेरी सासू के और तेरी आड़े पूजा पाठ कराऊं, हैं? दम्मले, हाँ। पकड़ टांग मेरी सासू की। पकड़ रे बांदरा आले, पकड़ो मेरी सासू के नै बिचाले तै। जलूस काढ दिया, इतना अच्छा अच्छा खून पी लिया म्हारा। बांदरा आले, हाँ। सीढ़ी पकड़। आगे ल्या, इन्हें तब मैं बनाऊंगा मेरी सासू के नै। राम राम जी, मैं आपकी अपनी देसी कलाकार मधु मलिक। सभी को पता है कि हमारे मेकअप आर्टिस्ट, हमारे बहुत अच्छे कलाकार सुभाष जी, सांबा दादा, वो हमारे बीच नहीं रहे। हमारा टाइम पास का एपिसोड जिसमें वो बांदरा आले का करैक्टर करा करते, मेरे साथ मेरे को आर्टिस्ट बन के काम करा करते, बहुत अच्छे आर्टिस्ट थे, बहुत अच्छे इंसान थे, वो आज हमारे बीच में नहीं रहे। भुलाए नहीं, भूले जा रहे। कुछ भी आंख बंद करके लेटा हाँ तो याद आवे है, किसी का फ़ोन आवे है तो उनका जिक्र उठे है, व्हाट्सएप खोला तो वो दिखे है, फेसबुक खोला तो वो दिखे है। हमारा टाइम पास का एपिसोड जो कि रिलीज़ होना था, फ़ोन कर करके पूछ रहे डायरेक्टर साहब ते, पवन सर ते बार बार कि कद रिलीज़ करोगे, कद रिलीज़ करोगे। उनके जाए पीछे एपिसोड रिलीज़ होया है। तो मिस you दादा, बहुत याद आओगी आपकी। अरे मर क्या रे? मर ता हम गए। चौधरी माणस का तने जलूस काढ के धर दिया गाम में। अरे मेरे धोरे झाड़ू ठवाई, सारे गाम के चक्कर कटाए। इब मैं कटाऊंगा तेरे चक्कर। अरे थम नू बताओ, चाहो के सो? ए डट, अब बताओगे रसाले हो। बे हम जो चाहवां वा कर देगा? हाँ, कर दूंगा। बे हम लेणा चाहवां कोले से बदला। अरे बदला मैं भी लेणा चाहूँ सूं उसतै, वो किसे का कोन्या। थम मन्नै छोड़ दो, मैं उसका मुर्गा बना दूंगा। हैं? हाँ। बर्गा बना देगा? हाँ। और मैं साले नै हांडी में गेर के ऐसा लेग पीस बनाऊंगा, मुंडी एक साइड में, लेग पीस एक साइड में, फेफड़ा एक साइड में, और चरड़ पिड़ खा जाए साले नै। दम्बले, लेग पीस के तो चटकारे बेटे जब लावेगा ना, जब तेरा फूफा ठ्यावेगा। ए रिसाले, ठ्यावेगा वा, पक्का। चाल एक काम करते, इसनै मेरे साले नै ठेली कै बांध। बांध। हाँ, और टोह के खींच ले। चल बांदरां आले। चल। आगे नै मर ले, ना ए, चल, तेरे जी नै काट दूंगा। अरे छोड़ दो मन्नै। ए, छोड़ दे, तन्नै छोड़ें थे हम? ओह नो! बस तेरे साथ तो ऐसा करूंगा, तन्नै सपने भी म्हारे आवैंगे। बस टांगो इसनै। अरे मेरे पां तो टिकण दो। पां तो म्हारे नहीं टिक रहे, मेरी सासू के इतना कोला नहीं ठा लेगा इतना। बांध इसनै। ए, सुन, भागणे की कोशिश मत कर लियो। जो भागणे की कोशिश करी ना, ये जादू मंतर मैं भी जाणू सूं। ऐसा मंतर मारूंगा, बिंगाल से पेट पीड़ नहीं आवेगा। बता रहा हूं तेरे को। ए, चलो। साले की टांगां नै काट देंगे। चल दम्बले। हाल ना जी, ए, चल। तगाजे तै पकड़ के ल्याइयो, कदे मैं मरया पाऊं इतना आड़ै। के बीमारी सै? हैं? गैल गैल आण लाग री। अच्छा, आई बात समझ में। प्रजा राजा की गैल सै। क्यों? आगी ना समझ में बात? थारा उद्धार मैं कर सकूं हूं। हैं? आजा, फॉलो मी। हाँ, न्यू क्यों मरखणे झोटे की ढाळा देखे? खागा अक और किमे जी में सै? परे नै फेर ले मुंह नै, ना साले के दीदां नै फोड़ दूंगा, हरामखोर। देख क्यूकर मुंह नै परे नै फेरे सै, जणु नई नई बहू आ रही हो। जेठ लागूं सूं तेरा मैं, और लाहौर कर ले। अर बात सुण दमल, तन्नै वो रसाला बण के कैसा लग्या? मजा आया कि नहीं आया? फांसी खागा? बात सुण रे, वो तेरा रसाला बण्या नहीं था, बनाया गया था बेटे, बनाया गया था। अर मेरे एक इसा जमूरा हाथ लाग रहा दमल, मैं जिसका भी चाहूं तख्ता पलट कर दूं। मैं जे चाहूं तो आदमी नै राजा बना दूं, मैं जे चाहूं तो आदमी नै धरती में मिला दूं। अर दमल, जै तू मेरी जी हजूरी करे, मन्नै रोज सलूट करे, तो मैं तन्नै अपना मंत्री बना सकूं सूं। अर जै अकड़ पाड़ी, तो साले का सूर बना दूंगा। हांडी जाइए मुंह मारता कुरड़ियां में। क्या सोच रहा है? सौदा मंजूर कि नहीं मंजूर? सौदा मंजूर हो तो फौजन की ढाळा हो मेरी गैल, बणो मेरी प्रजा, तो आओ गैल गैल, जुकर या आई। हाँ। तनखा बांध दूंगा बेटे थारी, फ्री में नहीं। मन्नै लाग्गै कोला इनकी फटपेड़ में आ लिया। चाल बल्लू शिकारी, लगे हाथ तू भी हाथ सेक ले। आ कोले। अरे ओ बांदरां आले। हाँ। आकड़ में के ढाळ बोल्या? क्यों? दूंगा साले के। अच्छा, मैं खाली बैठूंगा? रुक। ये क्या के? ये गांव में तै गेट आउट होण के। क्यों? मन्नै के कर दिया? कर दिया? अरे तन्नै करया भी के सै? हरामखोर, इतने दिन होगे पड़े नै, ना कोई काम आता गाम के, इतना पैसा कमावे, ना कोई धर्म करता, हैं? अरे तन्नै इतने दिन होगे आड़ै पड़े नै, तन्नै कोई किसे के किमे काम आया तू? ना, हैं? हांडी जा पां के पां मारता। अरे कम तै कम अपने गाम में तै आड़ै एक आधे बाळकां का रिश्ता करवा दे, हैं? तेरी रिश्तेदारी बण जाए, उठ बैठ रह जाए, पर नहीं, कोई काम नहीं करा हरामखोर। कोले नै देख, मन्नै 500 रिश्ते करवा दिए इब ताई। 500? हाँ। 500 किसके करवा दिए? देख, फौजण का मन्नै करवाया। हैं? हाँ। या तो गाम की बहू है। फिर? अरे, किसे की तो छोरी होगी, गाम की बहू से तो क्या हो गया? अच्छा। अर दम्मल का रिश्ता के नै करवाया? मन्नै करवाया। हैं? हाँ। दम्मल तो तेरे ते बड्डा है। फिर बड्डा है तो क्या हो गया? और एक सा था मैं, जब ते रिश्ते करवाण लाग रह्या सूं, समझ गया? हाँ। अर तू ठाली पड़्या पड़्या खाई जा हरामखोर, काम का ना धाम का, दुश्मन नाज का। अर जब तन्नै ही गाम में रहणा हो ना, तो बात सुण ले, कोल्हे की सेना में भर्ती हो जा। बेटे, तेरा काल नाच रहा है। अरे दम्मल। फौजण, के सांग है यू? बेटे, इन्हें सेना में भर्ती कर ल्यां। हैं? हाँ, सेना में भर्ती होगा। हाँ, हाँ। कोल्हे की सेना में। हाँ। तो बेटे, मैं तन्नै आशीर्वाद दूं सूं, तू आज तै कोल्हे की सेना में सैनिक बण के रहेगा। ठीक सै। ठीक सै। चल। ये मेरी प्रजा बण के मेरी गैल गैल चालो। आ जाओ वीर, तुम बढ़े चलो। अरे दम्मल, यो तो गैर आदमी का घर आ गया ना। बूझ ल्यां। हाँ। अरे ओ रे साले, ओ घटिया, बाहर लिकड़। देख, कोल्हा तन्नै तेरे दर पै आके ललकार रह्या। हाँ, मर्द सै तो बाहर आ। यो गाड़ दिया पां, अर मर्द सै तो इन्नै हटा के दिखा। अरे मेरी सासू के, 3-4 घंट्यां तै तन्नै ढूंढता हांडूं सूं। आज शेर के जबड़े में आप फंस गया। मेरे साले के ना हड्डां सुधा चबड़ चबड़ खा जाऊंगा। आजा। अरे मेरी सासू के काले मुंह वाले। आकड़ के मत खड़ा होए। दम्मल बणा के झाड़ू मरवाया था, भूल गया? बणाया था चौधरी। हाँ, ये बणाऊंगा तेरा तोता, समझ गया? हाँ भाई जवानों, इन्हें भी ले लूं। सही है, ले ले। सेना में। हाँ, हाँ, कर ले। तो भाई बात सुण रे साले, जै गाम में बसणा हो, तो इनकी ढाळा कोल्हे की शरण में आ जा। तेरा भी उद्धार कर दूंगा, क्योंकि मैं सूं इब गाम का राजा। अर थम सो मेरी प्रजा। इब कोल्हे का ए राज सै, कोल्हे का ए पाट सै, सारी जगह कोल्हा ए कोल्हा सै। कोल्हा जंगल में एकला दहाड़ण आळा शेर सै, हैं? तो चाल मेरी गैल्यां, फॉलो मी। वीर तुम बढ़े चलो। ए, एक बार इसनै गाम तै बाहर लिकड़न दे। अरे हरामखोरो, तावळे तावळे नहीं आ सकते थम? थारे पायां कै मेहंदी लाग रही सै, हैं? हाँ। देख, खा खा के किसे पिंड बणा रह्या सै। मंत्री डम्मल। हाँ। इस माणस का खाणा दाणा थोड़ा सा कम करया जा। ऐसा है, मैं तो गाम में तो एक माणस कम करूंगा, खाणा पीणा कम ना करूं। हाँ बेटे, वो मैं तन्नै बताऊंगा जब करणा सै वो काम। चाल इबे। हाँ, अर थम भाई, ए मेरी गैल जय बोलो, राजा के साथ रह रहे हो तो राजा की ढाल चालो, हरामखोर न्यू चाल ले। देखो भाई, कोल्हा सै राजा, अर थम सो राजा की प्रजा, अर प्रजा नै राजा की जय बोलणी होया करे। तो भाई बोलो कोल्हे राजा की जय। किसनै मारया है रे? अरे बांदर आळे, तेरी इतनी हिम्मत? मन्नै कड़ै मारया है? फिर किन मारया? मन्नै के बेरा? और किसनै बेरा? इब के नै तो छोड़ दूं सूं, समझ गए? चालो, जय बोलते। बोलो कोल्हे राजा की। ए साले, तन्नै मारया सै? अरे मरे मराए का के मारे? हट। चालो, दम्मल, फिर तेरी देही मसाला मांग रही सै। ए, मन्नै एक मार दिया ना, धरती में गड़ जाओगा, बता रहा। चालो, इब काल हरकत नहीं होणी चाहिए। तन्ने मारया है? किसी बात करे से कोल्ले, मैं तेरे ऊपर हाथ ठा सकूं हूँ? अच्छा, जचदी तो मेरे भी नहीं। कोई बात नहीं, आ जाओ। चलो। कोल्ले, लागे जनता बगावत पे उतर आई। अरे तुम नहीं मानो। ठीक से, इसका इलाज भी से मेरे धोरे। भाई, जो मेरे मारे, वो अपनी माँ का लोग। आओ। कमले, मार मेरी सासू के गए। ए, मैं अपनी माँ का लोग बनूंगा, तब मार देना। अच्छा, मैं अपनी माँ का लोग बनूं? अरे मेरी सुनो, तुमने कोई से न मारण की जरूरत ही नहीं, फौजन मार देगी, या के अपनी माँ का लोग बन सके। हाँ, ठीक कैसे? मार फौजन मेरी सासू के गए। आए फौजन। अच्छा, डाकण तू मारे से? हाँ, मैं मारू हूँ, काले मुंह आले, तने सारे गाम की इसी तीसी कर दी। फौजन, तू न्यू बता, तने यो छो में मारया से के मजाक में मारया से? छो में मारया है। अच्छा, फिर तो ठीक से, ना तो मजाक मैं भी बर्दाश्त नहीं करया करूं। पकड़ो रे इन्हें, पकड़ो। चलो। ए बेवड़े, ते यहाँ तक आया नहीं है, लाया गया। अच्छा, बच के चला जाएगा तू ही बे। अरे, ए, चल, अरे, साले, चलो दूंगा। अरे राजा न्यू चाल्या करे के? साले ते बड़ा राजा हो गया। तन्ने बनाऊंगा मैं। तेरा बाप सूं मैं। औरंगजेब पाकरा। गोला लाठी ला दूंगा मेरी सास। ए, सीधा हो। हाँ, चल। तेरा कैसे बहुत देखा झूठ भैया। ए, ए, चल। हाँ। अरे मेरे साले, कित मर रहा था तू, हैं? अरे देख तेरे यार की इनने किसी रैली काट दी। न्यू कर, बदला ले ले सारे ते। इनका बना दे किसे का सूर, किसे का कबूतर, किसे का मुर्गा। शाबाश। आजा बेटे कोल्ले, तेरा स्वागत है। अरे मेरे साले, तू तो बोल भी सै रे। धोखा, तू एक बार रुक, ये तेरी मैं करूंगा इसी तीसी। ओम शाम भट स्वाहा। ओ कोल्ले, अरे सुना डब्बी, बोतल ना ऐसे छोड़ के मेरे खातर, हैं? ए राजा, बे बोल ले। मैं साले की खाल तार दूं, हाथ लाया तो। हाँ, अरे साले ते दम्बल बना के चकरी कटा दी तने मेरी, जलूस काट दिया तने मेरी सासू के की। इसी चकरी कटाऊंगा जणु मकोड़ा DDT सूंघ रहा से। मखा दूर हो जा रे साले। बांगा मत देखे, साले की आंख्या में गजी काट दूंगा। दूर हो जा ना, घणे मार दूंगा। हैं? तू? हाँ। आ बेटे, मैं देखूंगा तने। एक लठ ना उठे, बाजण की मत सोचिए, ना एक का मैं चला दूंगा। ए कोल्ले, आज ये दारू की बोतल तेरे साथ लड़ी है। तो मेरा मूत पी लेने। ए बंदे, तने प्याऊं कोन्या, तेरे गैल पीऊंगा। तेरे ते ऐसे ऐसे टुकड़े करके, बोटी बोटी करके लेग पीस न्यारे। अरे भाई, टमाटर, अदरक, लहसुन का छोंक मार के, हाँ। ऊपर से MDH का मसाला डालूंगा, लहसुन प्याज डाल के, तल के, तेरा तो ऐसा करारा बना दूं कोल्ले, तो याद रखेगा अगले जन्म तक। और एक कटोरी सवेरे नाश्ते में खाऊंगा। मेरे साले, तै भी खाओगा के? इस सड़े ओड़ ना खाऊंगा, मन्ने तो तू इसकी ड्रेस ड्रेस दे दिए। ए, ड्रेस का क्या करेगा? इके घर के बाहर ने आगे गेर के आऊंगा, कम ते कम इकी लुगाई चूड़ी तो फोड़ेगी। ओ फौजन, तै भी ले लिया करे। ना ना डम्बल, मैं ना खाया करूं मांस मट्टी। हाँ, पर यो कोल्ला सै, इसने तो जाड़ तले देकर खा जाएंगी, अर डकार भी ना ल्यूं। ए, तन्ने भी दूंगा दो बोटी। हाँ, मैं खाया करूं। तै भी खा लिया करे। ना, मैं नहीं खाऊं। आ, झूठ बोले, खाया करता रे। अरे नहीं, मैं मुर्गा नहीं खाया करता। लागे कोल्ले, आखिरी टेम आ लिया। अरे यो दम्मल तो खाया करे, बख्शा नहीं। ए, आजा कोल्ले। ए, इसने तो दम्मल उस्ताद दिखावेगा। आ भी कोल्ले, कैसे बनाऊं तुझे? राम राम जी। कैसी लगी आपको हमारी वीडियो? अगर अच्छी लगी तो कमेंट में ज़रूर बताया करो। आपका एक एक कमेंट हमारे लिए बहुत इंपॉर्टेंट है, हम सारे कमेंट पढ़ते हैं। और आज वाली वीडियो में मेरी थोड़ी सी तबीयत डाउन है, फीवर है, तो अगर मेरा रोल अगर पसंद ना आया हो तो मन्ने माफ़ करियो। हाँ, और एक बार फिर निवेदन उसी तरह पहले की तरह कि भाई आप इस चैनल ने लाइक करो और सब्सक्राइब करो और ज़्यादा से ज़्यादा लोगों में इसने भेजो। क्योंकि इसी वजह से हम जिंदा हैं, डायरेक्टर जिंदा है, प्रोड्यूसर जिंदा है। तो इसको ज़्यादा से ज़्यादा लोगों को दिखाओगे तो ही हमारा फ़ायदा है। और भाई, पेज भी बन चुका है इसका, time pass comedy. Time pass comedy का एक पेज बन चुका है। और पेज पे भाई ज़्यादा से ज़्यादा आपको छोटी छोटी जो हमारी पुरानी कॉमेडीज़ हैं, वो सब आपको टुकड़ों में देखने को मिलेगी। तो भाई उस पेज को फॉलो करो जितना ज़्यादा हो सके। और दूसरा, अपना मज़ा आया होगा, और जोरदार तालियां एक बार बजा दो, सारी यूनिट बजा दो मधु के लिए। आज भाई छोरी ने कमाल कर दिया, इसको 104 पे बुखार था, फिर भी इसने इतनी तपती हुई गर्मी में, हुमस में बेहोश होगी, फिर भी एक्ट किया। God bless you. और सच्चाई या है भाई, आज वाकई में गर्मी थी और हम चारों ओड़ा धान सैं, पाणी भरया हुआ है, भभका है, बहुत ज्यादा उमस बनी हुई है, सारयां की पाँ भी डगमगा रहे हैं, खासकर मेरे भी बहुत ज्यादा तबीयत खराब हो रही है। लेकिन आप लोगों के मनोरंजन के लिए हम ऐसे ही मेहनत करते रहेंगे। बस हाथ जोड़ के प्रार्थना है, अक शेयरिंग का जोटा मारे जाया करो। और भाई जी, भाई ने सब्सक्राइब नहीं करया हो चैनल, वो सब्सक्राइब कर दियो। सब्सक्राइब करके और बेल आइकन दबा दिया करो, ताकि वीडियो की अपडेशन पहला मिल जा। और हाँ, जो हमने टाइम पास कॉमेडी के नाम से जो पेज बनाया है, उस पर जाओ, उस पर हमारी वीडियो की छोटी छोटी क्लिप आपने मिलेंगी 5 से 6 मिनट की। और जिस दिन हम शूट करेंगे, जिस दिन हम डबिंग करेंगे, हम सारे आर्टिस्ट उस पर लाइव आएंगे, आप लोगों से बातें करेंगे। जब तक आप लोग बोलेंगे, हम तब तक बातें करेंगे, सबकी सुनेंगे, अपनी कहेंगे। जय राम जी। जय राम।